नाज़िन सेवन वेझो रोड हादसे में औरत ऐं ॿारड़ी समेत 4 ॼणा फोत थी विया आहिनि। उन हवाले सां वधीक अपडेट करे रहियो आहे मेराठी जो रिपोर्टर के बोर्दी। जी के छा अपडेट्स आहिनि? जी जी तो हलूं त सेवन लॻे झंगा रोड ते कार ऐं ट्रक में आम्हूं साम्हूं टकर थी वियो आहे। हादसे में झंगारावासी ॿिनि मर्दनि हिकु औरत ऐं हिकु ॿार हिकु औरत शामिल आहे जेके थरे ते फोती आहे। पुलिस हादसे वारे हंधि पहुची लाश खणाए सेवन अस्पताल आंदा। हादसे वारे फोतल झंगारावासी मसूद चांडियो, अली बख्श उर्फ साईं बख्श चांडियो, नंढी आहे अनीज़ा चांडियो, हिकु ॿारड़ो आहे अज़ान चांडियो फोती आहे। सुबह सवेरे ही हादसो झांगारा रोड ॻोठ ॻारी वारी आहे उते हादसो पेश आयो। जी आम्हूं साम्हूं पंहिंजो तेज़ रफ़्तार कार ऐं ट्रक में टकर थी पियो आहे, जंहिंजे नतीजे में ही 4 माण्हू थरे ते फोती आहे। सेवन पुलिस उते पहुची फोतियुनि जा जेके मुड़ उतां खणाए सेवन अस्पताल आंदा विया आहिनि। हींअर जेके आहिनि फोतियुनि जा जेके मुड़ आहिनि उहे अस्पताल में पियल आहिनि। जी के अवां जी महिरबानी।